मणिपुर दी घटना गी लेइयै संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई दिन भर लेई स्थगित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मणिपुर च महिलाएं खिलाफ हिंसा उप्पर बड़ा मता दुख ते रोह कीता जाहिर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सांसदें गी जोर देइयै आखेआ जे संसद दे मानसून इजलास दा बद्धोबद्ध इस्तेमाल जनहित कन्नै जुड़े दे मुद्दें उप्पर चर्चा लेई करन। राष्ट्री जांच एजेंसी एनआईए ने आतंकवादी साजिशें दे मामले च कश्मीर वादी च केई थाह्रें छापेमारी कीती। ते बी आर शर्मा होरें जम्मू कश्मीर दे नमें चुनां आयुक्त दे औह्दे दी सगंध चुक्की लैती। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। संसद दे मानसून इजलास दे अज्ज पैह्ले दिन मणिपुर दी घटना गी लेइयै सदन च पेदी डंड रोली दे मगरा दौनें सदनें दी कार्रवाई गी स्थगित करी दित्ता गेआ ऐ। एह्दे शा पैह्ले लोकसभा दी कार्रवाई गी दिनें 2 बजे तोड़ी ते राज्यसभा दी कार्रवाई गी 12 बजे तोड़ी स्थगित कीता गेआ। इस दौरान दो मौजूदा सांसदें ते इक साबका सांसद, जिंदा हाल दे दिनें च काल होई गेआ हा, गी श्रद्धांजलि दित्ती गेई। लोकसभा च अज्ज बडलै जिसलै कार्रवाई शुरू होई तां स्पीकर ओम बिरला होरें आम आदमी पार्टी दे जलंधर थमां नमें चुनोए दे सांसद सुशील कुमार रिंकू गी सगंध चुकाई। मगरा सदन ने दो मौजूदा सांसदें रतन लाल कटारिया ते बल्लू भाऊ सुरेश नारायण ते 11 साबका मैंबरें गी श्रद्धांजलि दित्ती। राज्यसभा च सदन ने इक मौजूदा सांसद हरद्वार दुबे ते त्रै साबका सांसदें गी श्रद्धांजलि दित्ती। दिवंगत आत्माएं दी शांति ते सम्मान लेई दौनें सदनें च 2 मिंटें दा मौन बी रक्खेआ गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कनून अपना कम्म करोग ते मणिपुर च महिलाएं उप्पर होई निर्दयता दी घटना च शामिल कुसै बी अपराधी गी माफ नेईं कीता जाग। उ'नें आखेआ जे इस घटना बारै जानियै उं'दा मन गुस्से ते दर्द कन्नै भरोई गेआ ऐ ते एह् घटना सभ्य समाज गित्तै बड़ी शर्मनाक ऐ। श्री मोदी होर अज्ज मानसून इजलास थमां पैह्ले संसद भवन परिसर च मीडिया दे लोकें गी संबोधित करा'रदे हे। कोने में किसी भी की राज्य सरकार में राजनीतिक वाद विवाद से ऊपर उठ करके कानून व्यवस्था का महात्म्य, नारी का सम्मान, और मैं देशवासियों को विश्वास दिलाना चाहता हूं, किसी भी गुनहगार को बख्शा नहीं जाएगा। कानून अपनी पूरी शक्ति से, पूरी सख्ती से एक के बाद एक कदम उठाएगा। मणिपुर की इन बेटियों के साथ जो हुआ है, इसको कभी माफ नहीं किया जा सकता है। प्रधानमंत्री हुंदी एह् प्रतिक्रिया इक वीडियो दे सोशल मीडिया पर औने परैंत आई, जेह्दे च मणिपुर च आदमियें दे इक ग्रुप ने दो महिलाएं गी बगैर टल्लें दे परेड कराई। संसद सत्र बारै गल्लबात करदे प्रधानमंत्री होरें विश्वास व्यक्त कीता जे सांसद इस सत्र दा लोकें दे हित च पूरा इस्तेमाल करङन। उ'नें बिलें उप्पर कारगर चर्चा गित्तै आखेआ। श्री मोदी होरें आखेआ जे एह् सत्र इस करी बी म्हत्तव आह्ला ऐ की जे इस सत्र च पेश कीते जाने आह्ले बिल सिद्दे जनता कन्नै जुड़े दे न। कार्य करने के लिए इससे बड़ा उत्तम अवसर नहीं हो सकता है। मुझे विश्वास है कि सभी माननीय सांसद मिलकर के इस सत्र का जनहित में सर्वाधिक उपयोग करेंगे। संसद की जो जिम्मेवारी है और संसद में हर सांसद की जो जिम्मेवारी है, ऐसे अनेक कानूनों का बनाना, उसकी विस्तार से चर्चा करना बहुत ही आवश्यक है। सुप्रीम कोर्ट ने अज्ज आखेआ जे ओह् कल मणिपुर च द'ऊं महिलाएं दी बगैर टल्लें परेड करवाने आह्ले वीडियो दे सामने आने परैंत सचमुच दुखी ऐ। मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें सरकार गी एह्दे उप्पर कार्रवाई करने गित्तै आखेआ ऐ। उच्चतम न्यायालय ने केंद्र ते मणिपुर सरकार गी आखेआ जे उसी दस्सेआ जा जे अपराधियें उप्पर केह् कार्रवाई कीती गेई। उच्चतम न्यायालय ने इस मसले गी अगले शुक्रवारें अग्गें सुनवाई गित्तै पोस्ट कीता ऐ। सरकार ने अज्ज कथित तौर उप्पर दोश लाया जे विरोधी धड़ें संसद दी कार्रवाई नेईं चलन देने दा अपना मन बनाई लैते दा ऐ। संसद दे बाहरें मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई राज्यसभा च सदन दे नेता पीयूष गोयल होरें आखेआ जे सरकार मणिपुर च हिंसा दे मुद्दें उप्पर बैह्स लेई त्यार ऐ, पर एह्दे बावजूद विरोधी दल सदन दी कार्रवाई च लगातार अड़चन पा'रदे न। एह्दे शा पैह्ले अज्ज बडलै विरोधी धड़ें दे नेताएं राज्यसभा च विपक्ष दे नेता मल्लिकार्जुन खड़गे हुंदे चैंबर च इक बैठक लाइयै मानसून आह्ले इजलास लेई अपनी रणनीति तैऽ कीती। पर चर्चा करने के लिए तैयार है, उसके बावजूद कांग्रेस और बाकी विपक्षी दल सदन की कार्रवाई को डिस्टर्ब करें, सदन की कार्रवाई में रूल्स के तहत डिस्कशन ना होने दें, ये स्पष्ट दिखाता है कि पूरी तरीके से कांग्रेस और विपक्ष सदन की कार्रवाई को चलने नहीं देना चाहती है। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें मणिपुर च होई दी हिंसा दे मुद्दे पर सियासत करने दा विपक्ष पर दोश लाया। संसद दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें मणिपुर दियें दो महिलाएं उप्पर होए दे अत्याचार दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ऐ ते दोशियें खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग। उ'नें आखेआ जे सरकार ने साफ करी दित्ता ऐ जे ओह् सदन च बैह्स लेई त्यार ऐ, पर विरोधी धड़े एह्दे शा दूर नस्सा 'रदे न। शब्दों में कहा है कि कोई भी हो, कितने भी हो, उनके खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए और ऐसी घटनाएं देश को शर्मसार करती हैं। उन्होंने ये भी कहा कि चाहे राजस्थान हो, छत्तीसगढ़ हो, मणिपुर हो, कोई भी राज्य हो, महिलाओं के साथ अपराध कहीं पर हो, उनके खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई करनी चाहिए। लेकिन दुर्भाग्य ये है कि विपक्षी दल इसको राजनीति के रूप में देखते हैं, राजनीति करना चाहते हैं। राष्ट्री जांच एजेंसी एनआईए ने आतंकवादी साजिशें आह्ले मामले च अज्ज कश्मीर च पंजें थाह्रें पर तलाशी ते छापेमारी आह्ली कार्रवाई कीती ऐ। एह् कार्रवाई पाकिस्तानी कमांडरें दे आखने उप्पर इत्थै कम्म करने आह्ले केईं प्रतिबंध आह्ले आतंकवादी संगठनें दे ओवरग्राउंड वर्कर आसेआ कीती जाने आह्ली साजिशें दे सिलसिले च कीती गेई ऐ। एनआईए ने कश्मीर वादी दे बारामूला, पुलवामा ते शोपियां जिले च छापे मारे। इस मौके पर जम्मू कश्मीर पुलिस ते सीआरपीएफ दा अमला बी उंदे कन्नै हा। 15 दिनें दे अंदर-अंदर गै एनआईए आसेआ छापे दी एह् दूई कार्रवाई कीती गेई ऐ। एह्दे शा पैह्ले 11 जुलाई गी दक्खन कश्मीर दे पंजें थाह्रें पर छापेमारी कीती गेई ही। चिनाब सर्कल दे जंगलात मैह्कमे दे मुलाजमें कल पुलवामा जंगलात मैह्कमे दे निहत्थे मुलाजमें उप्पर आतंकवादियें आसेआ कीते गेदे हमले खलाफ अपनी-अपनी डिवीजनें च विरोध प्रदर्शन कीता। इ'नें मुलाजमें भद्रवाह, डोडा, रामबन, बनिहाल, बटोत ते किश्तवाड़ च प्रदर्शन करदे होई इस हमले दे दोशी आतंकवादियें खलाफ सख्त कार्रवाई दी मंग कीती ऐ। प्रदर्शनकारियें आतंकवादी हमले च जान गुआने आह्ले मैह्कमे दे मुलाजम इमरान यूसुफ वानी गी श्रद्धांजलि देने लेई 2 मिंटें दा मौन बी रक्खेआ। इस आतंकवादी हमले च दो कर्मचारी जख्मी होई गे हे, जिंदे च इक ने जख्में दी ताब नेईं सैह्‌नदे होई मगरा दम त्रोड़ी दित्ता। जंगलात मैह्कमे दे मुलाजमें दी एसोसिएशन दे प्रधान मुश्ताक अहमद होरें मरोने आह्ले इमरान यूसुफ दे नेड़मे सरबंधियें गी फौरी तौर उप्पर राहत पुजाने दी मंग कीती ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें मुलाजमें गी बेल्ट फोर्स दा सदस्य होने दे बावजूद बी आटोमैटिक हथ्यारें कन्नै लैस माफिया ते आतंकवादियें दा सामना करने लेई छड़ी इक सोटी गै दित्ती जंदी ऐ। हरकत की है, उनको वो सजा मिलनी चाहिए। डोगरा फ्रंट दे शिवसेना दे कार्यकर्ताएं प्रधान अशोक गुप्ता हुंदी अगुवाई च अज्ज जम्मू च दो साबका मंत्रियें खिलाफ विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें दा कथित तौर उप्पर आखना ऐ जे एह् जम्मू कश्मीर दे भूमिहीन लोकें गी 5 मरला जमीन देने दे बारे च सरकारी फैसले गी लेइयै लोकें गी गुमराह करा करदे न। अशोक गुप्ता होरें आखेआ जे उंदे बयान ते प्रोपेगेंडा आतंकवादियें गी भड़काने दा कम्म करा करदा हा, जेह्दे कन्नै ओह् कश्मीर वादी च प्रवासी बेदोशे मजदूरें उप्पर हमले करा 'रदे हे। और इन्होंने कितनों को दिया? सामने सामने लाओ। आवास योजना, रूरल डेवलपमेंट, खोलो वेबसाइट, सारे नाम है भाई। और फिर तुम लोग कंफ्यूजन क्रिएट कर रहे हो, बाहर वाले आ गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अमरीका दी ऐतिहासिक यात्रा दे कोई इक म्हीने दे अंदर गै व्हाइट हाउस ने आखेआ जे अमरीका दे भारत कन्नै रिश्ते मौजूदा समें च सारें शा मते मजबूत न। व्हाइट हाउस दे प्रेस सचिव कैरिन जीन पैरे होरें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा पिछले म्हीने दा अमरीका दौरा मता कामयाब ते म्हत्तवपूर्ण रेहा ऐ। उ'नें आखेआ जे इस दौरान केई म्हत्तव आह्ले मुद्दें पर घोशणा कीतियां गेइयां ते इंदे शा केइयें उप्पर अमल बी कीता जा करदा ऐ। We thought the visit last month was extremely successful and important. The relationship with India is stronger than ever. And as you know, we announced a range of key deliverables, which some of them are being implemented. And so we remain very optimistic as it relates to our long-term future and relationship with India. And so we believe that's going to continue. Jammu Kashmir दे साबका मुक्ख सचिव बी आर शर्मा होरें अज्ज केंद्र शासित प्रदेश दे चुनां आयुक्त दे तौर उप्पर औह्दे ते राजदारी दी सगंध चुक्की। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें राजभवन श्रीनगर च उ'नेंगी एह् सगंध चुकाई। बी आर शर्मा होरें गी पिछले हफ्ते प्रदेश दा चुनां आयुक्त नियुक्त कीता गेआ। उ'नें के के शर्मा हुंदी थाह्र लैती ऐ, जिंदा सेवाकाल 1 फरवरी गी मुक्की गेआ हा। केंद्री सेहत ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें अन्नदाने दी सुरक्षा बारै तफसीली सलाह सूत्र करने लेई विश्व सेहत असैंबली दी तर्ज उप्पर इक वैश्विक मंच बनाने दी जरूरत दस्सी ऐ। अज्ज नमीं दिल्ली च द'ऊं दिनें दे अन्नदाने दे नियामक बारै कुल संसारी सम्मेलन गी संबोधित करदे होई डाक्टर मांडविया होरें आखेआ जे एह् समें दी मंग ऐ जे अन्नदाने दी सुरक्षा दे मुद्दे उप्पर व्यापक चर्चा कीती जा, तां जे खाने पीने दी चीजें च होने आह्ली मिलावट गी रोकने ते खाने पीने दी बदलोआ'रदी आदतें कन्नै पैदा होने आह्ली बमारियें दी रोकथाम लेई कुल संसारी स्तर उप्पर अन्नदाने दी सुरक्षा दे मानक तय कीते जान। सेहत मंत्री होरें आखेआ जे साढ़ा खाना पीना ते साढ़ी सेहत इक दूए कन्नै जुड़े दे न, इस करी मता जरूरी ऐ जे नरोई खुराक लैती जा। फर्टिलाइजर का यूज करें, सॉइल को बचाए, ग्राउंड वाटर उसको अच्छा रखे, उसके लिए बैलेंस केमिकल्स फर्टिलाइजर का यूज कैसे हो। इस मौके पर बोलदे होई राई बाई मैह्कमे दे केंद्री मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें आखेआ जे अन्नदाने दी दस्तयाबी ते वैश्विक स्तर उप्पर खाद्य पदार्थें दी सुरक्षा मती जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे इस्सै गल्ला गी ध्याना च रखदे होई सरकार ने राई बाई आह्ले खेतर च केईं सुधार आंदे न, जेह्दे कन्नै अन्नदाने दी पैदावार बधाने दे कन्नो कन्नी एह्दे मेयार गी बी बेहतर बनाने गी यकीनी बनाया जाई सकै। द'ऊं दिनें दे इस सम्मेलन दा सरिस्ता खाद्य सुरक्षा दे मानकें बारै भारती प्राधिकरण आसेआ कीता गेदा ऐ, जेह्दा मकसद अन्नदाने दी सुरक्षा दे सरिस्ते च बाद्धा करदे होई आपसी सलाह सूत्र ते साथ सैह्योग कन्नै एह्दे नियामक बारै ढांचागत तरीके कन्नै कम्म करना ऐ। बक्ख-बक्ख मंत्रालय दे मैह्कमें च बक्ख-बक्ख असामियें गी पुर करना इक निरंतर प्रक्रिया ऐ ते रोजगार मेला होर मते रोजगार ते स्वरोजगार दे मौके पैदा करने च कारी दी भूमिका अदा करी सकदी ऐ। एह् जानकारी साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज राज्यसभा च लिखित परता दिंदे होई दित्ती। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे रोजगार मेले दे हिस्से दे तौर उप्पर खाली असामियें गी मिशन दी भावना कन्नै भरेआ जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे रोजगार मेले सारे देश च लाए जा करदे न ते केंद्र सरकार दे मंत्रालय, मैह्कमे, सार्वजनिक क्षेत्र, खुदमुख्तियार निकाय, सेहत ते शिक्षा इदारें, बैंकें च नमें नियुक्त कीते जाने आह्ले नौजुआनें गी नियुक्ति पत्र दित्ते जंदे न। केंद्री मंत्री होरें आखेआ जे 2022-23 ब'रे दौरान एसएससी ने 1,25,514 खाली असामियां अधिसूचित कीतियां न। एह्दे अलावा सार्वजनिक सेवा कमीशन ने 2022-23 ब'रे लेई 6697 असामियां अधिसूचित करदे होई 5777 असामियें दे सरबंधै च अपनियां सिफारशां बी दर्ज कराइयां न। अमरनाथ यात्रियें दा 18वां जत्था 262 गड्डियें ते सख्त सुरक्षा प्रबंधें च अज्ज जम्मू थमां पवित्र गुफा च श्री अमरनाथ जी दे दर्शनें गित्तै रवाना होआ। एह्दे च 6523 श्रद्धालु शामल न। इंदे च 2777 यात्री बालटाल दे रस्ते, 3746 यात्री परंपरागत ते लम्मे नूनवन पैहलगाम दे रस्ते गुफा पुजगन। एह्दे कन्नै 3 जून थमां अज्ज तोड़ी 1,10,692 यात्री जम्मू दे आधार शिविर थमां कश्मीर घाटी गित्तै रवाना होई चुके न। अज्ज संझा 5 बजे तोड़ी 2817 यात्रियें पवित्र गुफा च शिवें दे हिमलिंग रूप दे दर्शन करी लैते दे हे। एह्दे कन्नै 1 जुलाई थमां हुनै तोड़ी कुल रलाइयै 2,97,254 यात्रियें पवित्र गुफा च मत्था टेकी लैता ऐ। जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का पर रुके दे 2566 पैहलगाम रस्ते जाने आह्ले श्री अमरनाथ यात्रियें गी यात्री निवास कैंप चंद्रकोट थमां अग्गें जाने दी इजाजत देई दित्ती गेई ऐ। अज्ज बडलै कश्मीर च 6523 श्रद्धालुएं गी पैहलगाम ते बालटाल दे रस्ते पवित्र गुफा गी जाने दी इजाजत देई दित्ती गेई ऐ। जम्मू प्रांता च भारी बरखें ते खराब मौसम दे मगरा मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़का दी स्थिति दा मुआयना कीता। उ'नें सरबंधित अधिकारियें गी आखेआ जे इस गल्ला गी यकीनी बनाया जा जे जरनैली शिड़का पर गड्डियां सुचारू तरीके कन्नै चली सकन। उ'नें रामबन ते बनिहाल दे बश्कार केईं थाह्रें सड़क दे दौनें बक्खी सुरक्षा लेई बनाए गेदे बन्न गी मजबूत करने, मलबा हटाने ते इसी चैड़ा करने दे कन्नो-कन्नी ट्रकें दे खड़ोने लेई थाह्रें दी ताल करने लेई बी आखेआ। एह्दे अलावा उ'नें रामबन फ्लाईओवर उप्पर बनाई जा'रदी दूई ट्यूब ते बनिहाल बाईपास निर्माण कम्मै दी प्रगति दी बी समीक्षा कीती। उ'नें कम्म तोड़ चाढ़ा'रदी एजेंसियें गी आखेआ जे ओह् रामबन फ्लाईओवर दी दूई ट्यूब दा कम्म पूरा करियै 15 अगस्त ते बनिहाल बाईपास गी पूरा करने मगरा इस ब'रे दे खीरी तोड़ी सौंपी देन। भारी बरखें दे मगरा नदी नालें च पानी चढ़ी औने गी दिखदे होई जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल इक बैठक दी प्रधानता करदे होई हाड़ें कन्नै होए दे नुकसान दा जायजा लैता। एह्दे अलावा उ'नें सभनें जिलें च हाड़ें शा बचाव लेई त्यारियें दी बी समीक्षा कीती। खराब मौसम दे कारण तबाह होई दियें जरूरी सेवाएं दी फौरी ब्हाली दियां हिदायतां जारी करदे होई उ'नें बरखा कारण खराब होई दियें सिड़कें ते नश्ट होई दी बिजली, पानी सप्लाई दी सेवाएं गी तुरंत प्रभाव कन्नै ठीक करने लेई आखेआ। एह्दे अलावा डिवीजनल कमिशनर होरें हर जिले च 24 घैंटे कम्म करने आह्ले बक्ख-बक्ख मैह्कमें दे नियंत्रण कक्ष ते आपात कार्रवाई केंद्र स्थापत करने दियां बी हिदायतां जारी कीतियां न। रामबन जिले च अज्ज बडलै नचलाना इलाके च इक दरख्त दे गड्डी उप्पर आई पौने कारण फौज दे दो जुआन जख्मी होई गे। इस बारै थ्होई दी जानकारी मताबक एह् दरख्त फौजी गड्डी पर आई पेआ, जेह्दे कारण ओह्दे पर सवार दो जुआन जख्मी होई गे ते उ'नेंगी इलाज आस्तै लागै दे अस्पताल च दाखल करोआया गेआ। करगिल विजय दिवस दी रजत जयंती मनाने दे सिलसिले च भारती फौज ने इक मोटरसाइकिल अभियान शुरू कीता, जेह्ड़ा 2 जुलाई थमां 22 जुलाई तोड़ी कोहिमा शा करगिल तोड़ी चलोग। एह्दी अगुवाई दलेर मशकूर योद्धाएं आसेआ कीती जा करदी ऐ, जिनें करगिल युद्ध दौरान 7 जुलाई 1999 च दो चोटियें गी परतियै अपने कब्जे च लैने च कामयाबी हासल कीती ही। एह् जुआन कल उधमपुर पुज्जे, जिंदा स्वागत कत्तर सब एरिया दे general officer commanding major general Hartej Singh Bajaj होरें कीता। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।